रायगढ़ जिला के वनांचल क्षेत्र के गांव म गणेश गजराज दल मन के विचरण, घुमई किंदरई हर क्षेत्र म दहशत के रूप ल लेवत हवय। जिला के आखिरी छोर वनांचल एरिया के गांव म हाथी के झुंड हर अचानक आदमी लोगन मन के रास्ता ल रोक देवत हवे, जहां हाथी मन के दल बल हर बड़े आसानी से रास्ता पार करत दिखाई देवत हे, जहां 65 से 70 हाथी गजराज गजाधर मन के टोली हर घरगोड़ा छाल क्षेत्र के जंगली गांव गांव में अमलीडीह, तुमीडीह, पानीखेत गांव म दहशत व्याप्त बने हवे, जहां दिन रात बेरा कुबेरा कतको पहर हाथी गजराज मन के तांडव हर उग्र रूप ले सकत हे, जहां आसपास के ग्रामीण जनता मन के ऊपर भय हर पहरा मंडरावत हे। चार माल के किसान के खलिहान में ए दारी धान के फसल के जमा पूंजी रूंजी जमो म गजराज के तीन कोरी ले ज्यादा दल बल हर खलिहान में पहुंच के अपन उग्र रूप ल तितर बितर करे हवे, जहां प्रतिदिन खड़े फसल या खलिहान में ग्रामीण जनता के जीविका संसाधन बर हाथी के उत्पात हर तांडव बन के भयभीत करे हावे। 24 घंटा डर हर समाये हावे, जेकर बाचे के खातिर जनता मन धुरिहा ले फटाका, टीपा, आवाज आदि करके अपन बाचे के फिराक ल खोजे म मकसूल हावे। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।